जय जोहार, मैं हूं तपेश जैन और सीजी स्टार में आप मन के स्वागत है। मोर साथ में एक बहुत ही टैलेंटेड सिंगर सुरभि मिश्रा हमर साथ में बैठे हुए हैं। वो जानू I love you एक फिल्म आत है, ओमा तीन गाना भी गाए हैं और फिल्म के प्रोड्यूसर भी जुड़े हुए हैं, फिल्म से भी जुड़े हुए हैं। बहुत अच्छा लगता है कि खैरागढ़ से शिक्षा लीस है, बहुत सारे कंपटीशन में भी वो भाग लीस है और अपन प्रतिभा, छत्तीसगढ़ के माटी है, यहाँ के बिटिया है और बहुत अच्छा करे के कोशिश करत है। सुरभि, आप मन थोड़ा सा और परिचय दो कि खैरागढ़ में का का शिक्षा ले हो आप मन? मैं सिर्फ क्लासिकल में ही ले हूँ शिक्षा, और मैं हा थोड़ा कथक में भी रहे हूँ, डांस में भी रहे हूँ, और बस। तो का आप मन के बचपन से ही गायिका के शौक रहिसे, गाना गाना के शौक रहिसे? मैं 2.5 साल के उम्र से स्टेज प्रोग्राम देत हूँ। 2.5 साल के उम्र से? जी। तो कतक स्टेज प्रोग्राम दे चुके हो आप मन? मैं अब तो गिनती नहीं हुई। फिर भी हाँ। 500, 1000 हो गई हुई? नहीं, उतना भी नहीं है। तो आप मन जो स्टेज मूड ऊपर रहिथे, मूड अगर मोर बन के कहीं गाना है या जैसे कोई बोल दिस तो, नहीं तो मैं पहली से ऐसे मतलब गाना गात हूँ, लेकिन मैं पहली से कहीं वो नहीं करना चाहूँ, मतलब कि गाहूँ ऐसे करके। अच्छा, लेकिन स्टेज प्रोग्राम बहुत सारा कर डाले हो आप। जी। तो छत्तीसगढ़ी में करत हो कि हिंदी में करत हो कि कैसे करत हो आप, अंग्रेजी में करत हो? मैं हिंदी में भी करत हूँ और छत्तीसगढ़ी में भी करत हूँ। तो आप मन जब बचपन में रहिस हो तो काखर गाना सुन सुन के आप मन के दिमाग हा ऐसे लगिस कि मोला ऐसे बनना है या ऐसे मोला मोर मम्मी से प्रेरणा मिले है। मोर मम्मी गाना गात रहिस, गायिका रहिस। आप मन के मम्मी के? अंजू शर्मा। तो वो पहली जस गात रहिस मोर मम्मी। जी, जी। तो जस गीत गा गा के, तो जस गीत गात हो कि नहीं गात हो आप? हाँ, जस गीत भी गात हूँ मैं, हाँ। अच्छा, ये जानू I love you जो फिल्म बनत है, आप मन के बड़े प्रयास हवे फिल्म बनाए बर में, तो कैसे लगथे कि का का उद्देश्य सोच के और अच्छा फिल्म बनाने की कोशिश करे हो आप मन? कि कैसे लगथे कि और अच्छा कैसे फिल्म हो जाही, कि गाना वाना कैसे, गाना अच्छा है मा? गाना कौन लिखे है फिल्म? गाना लिखे है आशीष, लिखे है गाना ला। और संगीत कौन दे हैं? और संगीत ला सुनील गोस्वामी दे हे, रायपुर के हे वो भैया हा। तो आप मन का गाना गाए हो एमा, जरा दर्शक सुनना चाहते हैं आप मन से गाना एक ठो। दिल मोरे बोले रे बोले, मन मा रस घोले रे घोले, आ जाना हौले हौले मोर सजना। दिल मोरे बोले रे बोले, मन मा रस घोले रे घोले, आ जाना हौले हौले मोर सजना। जानू I love you, जानू I love you, जानू I love you, I love you, जानू I love you. बहुत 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 बढ़िया। मेरे को लग रहा था कि जब आपसे बातचीत कर रहा था तो इतनी सुरीली और इतना तन्मयता के साथ में आप गाना गाओगे, आज तो मैं सुरभि मिश्रा का फैन बन गया एक बड़ा। सुरभि, इसके अलावा और क्या क्या गाना गाते हो आप? मैं सूफी गाने भी गाती हूँ सर, और वेस्टर्न पैटर्न। सूफी गाना सुनाओ आप, अगर लगता हो तो अच्छा। ये नरम नरम नशा है, बढ़ता जाए, कोई प्यार से घुंघटिया देता जगाए। सैया सैया बस। बहुत अच्छा सुरभि, मुझे लगता है कि ये फिल्म बना के शैलेश मिश्रा जी ने बहुत अच्छा काम किया। छत्तीसगढ़िया और छत्तीसगढ़ को एक ऐसी प्रतिभा से परिचय कराए के जरूरत रहिस निश्चित रूप से कि जानू I love you के गाना बहुत ज़बरदस्त हिट होही। ये मैं आज आप मन ला आपके बात सुन के ये बोल सकत हूँ कि जानू I love you के गाना बहुत अच्छा रही और संगीत की वजह से ये फिल्म भी बहुत अच्छा रही। और शैलेश मिश्रा भी आप मन के बहुत तारीफ करत रहिस हे कि आप मन के बड़े एक्चुअल में ओकर कहना ये है कि मैं ओ मन ला प्रेरणा देव कि आगे बढ़े के, लेकिन मोला वो प्रेरणा दिस हे आगे बढ़े के, और ओकर मन के पूरा सपोर्ट है मोर साथ में आगे बढ़ाए बर मोला। काबर मोर हिसाब से मोर जैसे कि सोचना है कि बहुत औरतों से मैं बात करथों तो मन कहिथे कि नहीं, मोर हस्बैंड साथ नहीं दे, लेकिन मोला अइसे लगथे कि मोर हस्बैंड मोर साथ में पूरा 100% साथ देथे मोर। बहुत अच्छी बात है, एकर सेती बहुत अच्छा बात है कि एक परिवार में जब पति पत्नी के बीच में दोनों एक दूसरे के प्रेरणा स्रोत हों तो निश्चित रूप से बहुत अच्छा काम भी होगी। और मुझे लगता है कि आपसे बात करने के बाद में कि जानू I love you बहुत अच्छी फिल्म बनने वाला। और कुछ कहना चाहते हो दर्शकों से? नहीं, बस। बहुत बहुत धन्यवाद और आपके उज्जवल भविष्य की कामना करना चाहते हैं हम लोग कि आप बहुत आगे जाओगे और ये गाना निश्चित रूप से, जानू I love you आने वाली है फिल्म, इसके गाना सुरभि मिश्रा के लिए आप फिल्म जरूर देखिएगा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।